ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯔꯃꯨꯛ ꯇꯤꯞꯀꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯇꯔꯥꯝ ꯅꯣꯛꯆꯔꯤ꯫ ꯉꯁꯤ ꯑꯃꯨꯛ ꯃꯌꯥꯝꯒꯤꯗꯃꯛ ꯄꯨꯖꯔꯛꯂꯤꯕ ꯐꯨꯡꯒꯥꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯃꯤꯡꯗꯤ ꯃꯥꯏꯔꯦꯟ ꯊꯥꯕ꯫ ꯂꯧꯕꯤꯔꯁꯤ ꯃꯥꯏꯔꯦꯟ ꯊꯥꯕ꯫ ꯃꯊꯥꯏ ꯊꯥꯏꯅ ꯃꯃꯥꯡꯉꯩꯗ ꯅꯨꯄꯥ ꯑꯅꯤꯈꯛ ꯃꯇꯥꯎ ꯁꯥꯟꯅꯗꯨꯅ ꯌꯥꯝꯅ ꯂꯨꯅ ꯇꯤꯟꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯗꯣ ꯋꯥꯇꯥꯅꯔꯕꯒꯤ ꯇꯨꯡꯗ ꯋꯥꯔꯦꯞꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯔꯨꯞ ꯑꯃꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ, "ꯏꯇꯥꯎ, ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯅꯤ ꯃꯐꯝ ꯀꯗꯥꯏꯗꯅꯣ ꯆꯠꯇꯨꯅ ꯇꯨꯡꯗ ꯃꯤ ꯑꯣꯏꯅꯕ ꯑꯣꯖꯥ ꯒꯨꯔꯨ ꯈꯟꯗꯨꯅ ꯃꯍꯩ ꯇꯝꯂꯨꯁꯤ꯫" ꯃꯇꯥꯎ ꯑꯃꯗꯨꯅꯁꯨ ꯍꯔꯥꯎ ꯍꯔꯥꯎ ꯌꯥꯅꯤꯡꯅ, "ꯌꯥꯝꯅ ꯐꯕ ꯋꯥꯅꯤ ꯏꯇꯥꯎ꯫ ꯅꯨꯃꯤꯠ ꯊꯕꯥꯟ ꯑꯐꯕ, ꯄꯨꯡꯐꯝ ꯑꯐꯕ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯑꯊꯨꯕ ꯑꯇꯦꯟꯕ ꯃꯇꯝꯗ ꯌꯨꯝ ꯊꯥꯗꯣꯛꯅꯗꯨꯅ ꯑꯣꯖꯥ ꯒꯨꯔꯨ ꯑꯐꯕ ꯑꯍꯩꯕ ꯊꯤꯔꯨꯗꯨꯅ ꯏꯍꯩ ꯇꯝꯍꯧꯔꯨꯁꯤ" ꯍꯥꯏꯔꯦ꯫ ꯍꯥꯏꯅꯕꯒ ꯏꯀꯨꯏ ꯀꯨꯏꯗꯅ ꯃꯇꯥꯎ ꯑꯅꯤꯗꯣ ꯑꯣꯖꯥ ꯊꯤꯔꯨꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯌꯨꯝ ꯃꯌꯨꯝ ꯊꯥꯗꯣꯛꯅꯔꯝꯗꯨꯅ ꯂꯪꯐꯩ ꯆꯠꯅꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯊꯪ ꯃꯊꯪ ꯍꯪꯕ ꯌꯥꯕ ꯍꯪꯂꯨꯔꯕꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯣꯖꯥ ꯑꯃ ꯊꯦꯡꯅꯔꯗꯨꯅ ꯈꯨꯔꯨꯝ ꯏꯄꯥꯏ ꯇꯨꯖꯔꯒ ꯌꯨꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯖꯔꯒ ꯃꯍꯩ ꯇꯝꯕ ꯍꯧꯔꯦ꯫ ꯑꯣꯖꯥꯗꯨꯅ ꯃꯔꯣꯟ ꯑꯃ ꯃꯍꯩ ꯇꯝꯕ ꯂꯥꯛꯂꯤꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯅꯤ ꯑꯗꯣ ꯃꯥꯒꯤ ꯂꯧ ꯏꯪꯈꯣꯜ ꯑꯔꯩꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯁꯝꯄꯣꯠ ꯈꯣꯏꯍꯟꯗꯨꯅ, ꯐꯧ ꯊꯥꯕ, ꯏꯪꯈꯣꯜꯒꯤ ꯃꯍꯩ ꯃꯔꯣꯡ ꯊꯥꯍꯟꯗꯨꯅ, ꯃꯔꯨ ꯃꯔꯥꯡ ꯂꯣꯛ ꯈꯣꯠꯄꯒꯤ ꯊꯕꯛ ꯀꯌꯥ ꯃꯔꯨꯝ ꯇꯧꯍꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯅꯨꯄꯥ ꯑꯅꯤꯗꯣ ꯊꯕꯛ ꯁꯨ ꯅꯣꯝꯕꯗ ꯃꯁꯥ ꯃꯁꯥꯗꯣ ꯊ꯭ꯔꯣꯛ ꯊ꯭ꯔꯥꯛ ꯇꯥꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯇꯩ ꯊꯣꯏꯗꯣꯛꯄ ꯃꯍꯩ ꯀꯔꯤꯁꯨ ꯇꯥꯛꯄꯤ ꯇꯝꯕꯤꯔꯝꯗꯦ꯫ ꯂꯧ ꯁꯨꯕ, ꯏꯪꯈꯣꯜ ꯈꯣꯏꯕꯒꯤ ꯊꯕꯛ ꯁꯨ ꯅꯣꯝꯍꯟꯕꯗꯗ ꯆꯍꯤ ꯀꯌꯥ ꯍꯧꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯅꯣꯡꯃꯗꯤ ꯑꯣꯖꯥ ꯑꯗꯨꯅ ꯃꯔꯨꯞ ꯑꯅꯤꯗꯣ ꯃꯌꯨꯝ ꯃꯌꯨꯝꯗ ꯍꯟꯈꯤꯅꯕ ꯌꯥꯊꯪ ꯄꯤꯅꯕꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯔꯨꯞ ꯑꯅꯤꯗꯣ ꯏꯉꯛ ꯉꯛꯂꯗꯨꯅ ꯑꯃꯅ ꯑꯃꯗ ꯌꯦꯡꯅꯔꯒ ꯑꯣꯖꯥ ꯑꯗꯨꯗ ꯄꯥꯛꯊꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯡ ꯁꯥꯡꯅ ꯇꯤꯡꯊꯣꯛꯂꯒ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯣꯖꯥ ꯑꯗꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯃꯆꯥ ꯁꯛꯂꯕ ꯁꯥꯇ꯭ꯔ ꯑꯅꯤ ꯑꯗꯨꯗ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ, "ꯅꯨꯡꯁꯤꯔꯕ ꯑꯩꯒꯤ ꯃꯍꯩꯔꯣꯏ ꯑꯅꯤꯃꯛ, ꯇꯥꯔꯣ ꯅꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯆꯪꯅ꯫ ꯃꯇꯝ ꯁꯥꯡꯅ ꯅꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯅ ꯑꯩꯒꯤ ꯏꯌꯨꯝ ꯑꯁꯤꯗ ꯂꯩꯗꯨꯅ ꯁꯨ ꯅꯣꯝꯗꯨꯅ ꯇꯨꯡꯒꯤ ꯅꯈꯣꯏꯒꯤ ꯅꯄꯨꯟꯁꯤꯗ ꯃꯤ ꯑꯃꯃꯝ ꯑꯣꯏꯖꯅꯕ꯫ ꯃꯍꯩ ꯇꯝꯖꯔꯤꯕ ꯑꯁꯤꯗ ꯑꯩꯅ ꯑꯇꯩ ꯊꯣꯏꯗꯣꯛꯄ ꯃꯟꯇ꯭ꯔ ꯖꯟꯇ꯭ꯔ, ꯑꯔꯣꯟ ꯑꯊꯨꯞ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯁꯨ ꯊꯥꯡ ꯇꯥ, ꯂꯤꯔꯨꯡ ꯇꯦꯟꯀꯥꯞ ꯑꯃꯠꯇꯁꯨ ꯇꯥꯛꯄꯤ ꯇꯝꯕꯤꯈꯤꯗꯦ꯫ ꯅꯈꯣꯏꯅꯁꯨ ꯍꯦꯟꯅ ꯈꯪꯂꯝꯂꯒꯅꯤ꯫ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯕꯁꯨ ꯑꯩꯅ ꯅꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯃꯛꯄꯨ ꯃꯤꯆꯪ ꯃꯤꯈꯥꯏ ꯅꯥꯏꯗꯅ ꯁꯨ ꯅꯣꯝꯕꯗꯤ ꯐꯖꯅ ꯇꯥꯛꯄꯤ ꯇꯝꯕꯤꯔꯕꯅꯤ꯫ ꯅꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯅ ꯏꯜꯂꯤꯕ ꯐꯤꯗꯣ ꯐꯤꯒꯥꯎ ꯁꯥꯗꯨꯅ ꯌꯥꯔꯣ꯫ ꯑꯩꯅ ꯑꯉꯝꯕ ꯑꯔꯩꯕ ꯄꯣꯠꯁꯛ ꯑꯁꯤ ꯅꯈꯣꯏꯒꯤ ꯇꯨꯡꯒꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯗ ꯅꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯃꯛ ꯁꯦꯟ ꯊꯨꯝ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯅ ꯂꯩꯕ ꯉꯝꯅꯕ ꯌꯥꯏꯐ ꯊꯧꯖꯥꯟꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯄꯤꯔꯒꯦ꯫" ꯋꯥꯍꯩ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯕꯒ ꯏꯔꯣꯏꯅꯅ ꯃꯥꯏꯔꯦꯟ ꯃꯔꯨ ꯃꯉꯥ ꯃꯉꯥ ꯐꯤꯒꯥꯎ ꯁꯥꯅ ꯌꯥꯔꯤꯕ ꯑꯗꯨꯗ ꯍꯥꯞꯊꯕꯤꯔꯦ꯫ ꯃꯔꯨꯞ ꯑꯅꯤꯗꯨꯅ ꯃꯐꯤ ꯃꯐꯤꯗꯣ ꯆꯦꯖꯦꯠꯅ ꯌꯣꯝꯁꯤꯜꯂꯒ ꯃꯌꯨꯝ ꯃꯥꯏꯀꯩ ꯄꯥꯡꯅꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯔꯨꯞ ꯑꯅꯤꯗꯣ ꯃꯌꯨꯝ ꯃꯌꯨꯝꯗ ꯊꯨꯡꯅꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯌꯨꯝ ꯃꯌꯨꯝꯗ ꯍꯦꯛ ꯆꯪꯈꯤꯕꯒ ꯃꯥꯒꯤ ꯃꯥꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯅ ꯃꯇꯝ ꯁꯥꯡꯅ ꯂꯪꯐꯩ ꯆꯠꯂꯨꯕꯅꯤꯅ ꯁꯦꯟ ꯊꯨꯝ ꯌꯥꯝꯅ ꯌꯥꯝꯅ ꯄꯨꯔꯛꯂꯝꯂꯒꯅꯤ ꯈꯟꯗꯨꯅ ꯍꯔꯥꯎ ꯍꯔꯥꯎꯅ ꯇꯔꯥꯝ ꯇꯔꯥꯝꯅ ꯑꯣꯛꯆꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯔꯨꯞ ꯑꯅꯤꯃꯛꯅ ꯃꯥꯒꯤ ꯃꯥꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯁꯤꯡꯗꯨꯗ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯑꯣꯖꯥꯅ ꯄꯤꯔꯛꯄ ꯃꯥꯏꯔꯦꯟ ꯃꯔꯨꯗꯣ ꯁꯤꯟꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯔꯨꯞ ꯑꯃꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯅꯗꯤ ꯃꯕꯨꯛꯅꯤꯡꯗ ꯑꯆꯦꯠꯄ ꯊꯥꯖꯕ ꯑꯃꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯊꯨꯝꯃꯣꯛ ꯑꯃ ꯏꯃꯨꯡꯗꯒꯤ ꯂꯧꯊꯣꯛꯂꯨꯗꯨꯅ ꯌꯥꯖꯗꯨꯅ ꯂꯨꯅ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯖꯅ ꯁꯅꯥꯃꯍꯤ ꯂꯥꯏꯅꯤꯡꯊꯧꯗ ꯀꯠꯆꯔꯝꯃꯤ꯫ ꯅꯣꯡ ꯉꯥꯜꯂꯛꯄꯗ ꯅꯨꯄꯤ ꯅꯨꯄꯥ ꯃꯇꯩ ꯃꯅꯥꯎ ꯑꯅꯤꯃꯛ ꯏꯔꯨꯖ ꯃꯥꯏꯊꯖꯔꯒ
नुमितना नोंपोक सिंगदोन हेक लांथोरकपगी मतम अदुमक्तदा हानना सेम सादुना कोम तौरगा संथी संयुंग फजना हापलबा अदुगुंबा कोम अदुदा नुपी अदुना नुपा अदुबु मनंगंदा पोरगा इमुंगदगी इंखोन फावबा पुथोलक्लगा माइरेन मरु अदु थामिन्नरम्मे अमरोमदा मरुप अमदुदी कमदौरबा नुपादुना मागी नुपीदा पीखिबा माइरेन मरु अदो कमदौरबगे हाइबदा नुपी अदो सौ लाउबी मवा मपुरोइबगी सिंथक्ता वाखुंबी कनागुंबना वा अमा nganglingayda माना वा तरा ngangbी सक्सा युथक फजदबी मीगी सुमांगदा लेपलगा मांगोंदा फमलगा वारी साबदा मयुमदा हनगनी खंगदबी वा ngangbada मया करक करक सिकपी नुपीनी महाकना मपुरोइबदुदा मतम असुक सांगना युम थादोक्तुना लंगफै सतपनी हाइदुना सतलुरगा माइरेन मरु ngakta पुदुना हलकपा सुनिंगदबा कातन नुपा थोक्तबा असीबा नुपा नंगदा सीजख्रो हाइरदुना माइरेन मरु सिंगदो येनखा लुखादा लाक्तुना लंगसेखिरम्मी मतम खरा हौख्रे अहानबा मतावगी माइरेनदो यामना निंगथीना फजना हौरकपदा वाना सगाय फजना साबीदुना मरी अदो फजना कारादुना मपान मरांग कायना सारादुना मही मतुम मतुम पाले अहानबा मपुंग फारबा माइरेन अमा हेक्लगा ताइबंग सेम्बा मपुदा कच्चरगा थोंगदुना मतै मनाव सामिन्नदुना महाव येंगबदा खोइथुमनना हावरे माइरेन असुकी मतिक यामना पानख्रे हेक हेक्तुना कैथेंदा योनबदा सेन यामना फंगलदुना नुपीदुगी लिक्लै सना सादुना मंगक्ता मनादा सीबदगी हानदगी मसक फजदुना लैरबी नुपी अदो हौजिकना यामना हेना मसक मसु थोकना निंगथीजरे असोंगिना कमदौरिबगी हाइबदा नुपी फत्तबी अदुना साउना लंगसिनखिबा माइरेन मरु सिंगदो लेमना मांगलमद्रे येना खादुदा मकालामना हौरक्तुना ईना कुप्पा मैतै युमजाव अदो माइरेन मरुना पुंकुप कुपसिनख्रे अदुक यामख्रबा माइरेन मरु अदुदा सुपनतगी चावरबा माइरेन अमखक पालम्मी मखोय मतै मनाव अनीना लंगफै सतमिन्नरुबा मरुप अदुगी मयुमदा कोइथोकलुबदा माइरेन योनबदगी फंगलकपा सेना सना साबगी वारीदो तारकलबनी अतनबी सौ लाउबी नुपी असिना मागी मपुरोइबना महै तमलुबा ओजा अदुबो मिचंग मिखाई यामना नाय हाइदुना साउना चै थांगले मरमदी मचागुमलबा महैरोय अनीदा अमदना अफबा मखनगी माइरेन मरु पीरगा मागी नुपादना फत्तबा मरु पिसिल्लई असीनीदना नुपादुना मागी नुपीगी सक्रीदा खांगबा ngamद्रदुना युमथक कारगा माइरेन अदु हेक्लुरगा थांग अमना फजना खाइरुबदा माइरेन मनुंगदगी मुसुक मुरबा मकोक अदो कोयेत अंगौबा येतपा बुट अमा फन चोंगथोलक्तुना नुपी अदुबु फुरगे हाइदुना nganglगा सेंसिल्लकपदा नुपी अदो किमनखिबना इमुंगदा सेंसिनखिबना थोंग अदो सेना लोनसिनदुना लोतुना लैखिरमी मयामना नुंगसीबिदुना वारी असिबु लाइक तौबिरमु अनौ अनौबा नुंगाइरबा फुंगा वारी कया लेप्तना पुजरखिगे ngasiगी oinadi kainarasi